का गाना अगर आपको अच्छा लगता है तो सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को जरूर दबाएं। वाह वाह, अच्छा भाई तो तू हद बाड़ा, हम तारा से पहले ही कहनी है जे बात बोले से पहले कोनो बुझ लेवे के चाहिए। तू जौन एगो बात कहल हा तारा ना कहे के चाहिए। अब तू हमारा के कह तारा जे हम नेटुइन के दुआहिन का दो बेटी अस लागता नहीं। अब बताओ यही बतिया पर अगर कोनो नेटुआ उठ के तारा कपड़ा पर 4 जूता मारे तो तारा कैसन लागी? ना आदमी के कोनो जाति होला ना कोनो जनेऊ होला। आ तारा यही रोहनिया रहे तो एक दिन बोलिया स्टेशन पर मराई रहल। हाँ जी महाराज, अभी हाले के बात है। छपरा जिला से गौनई गा के आवत रहनी जाए जानी जाए जे एगो चाय के दुकान पर बैठा रहले आ एगो लड़की इनका बगलवा में खड़ा रहे। ये अपना बगलिया में से एगो कमल के फूल निकाल के लड़किया के दिहल है। यह जान जे मदारी भाई अब भइल का लड़किया जब हथवा में कमल फूल जब थमल यह जानी जे इनका गाल में एक तबड़ाक मरल। यह जाने तबड़ाक इनका लागल जे डगर आ गई। कहले जे तू हमारा के गलती मान गइलू है, काहे मार देलू है? हम बीजेपी के प्रचारक हई, ए से हम तहरा के कमल के फूल देनी है। तो लड़किया कहले जे आए हाय, आज यदि रौरा बीजेपी के प्रचारक हैं तो हम कांग्रेस के हैं। बताइए ये कैसा लगा मेरा चुनाव? तो तहार उहे व्यवस्था बा आ तू उहे गवैया बा। वाह, आवो तू गम के गीत गवला हा। तहरा तीनों गम के गीत के मुंह मारता है एगो गीत हमार यही जानी जे साँचे बात है। बिहिया स्टेशन के एगो लड़की करार कैलस, सुन थड़ू लड़की कहले जे जाता नहीं 6 महीना में हम लुधियाना से चली आई। बाकी जब लड़की आइल ना 6 महीना पूरी गइल, लड़की कहले रहे जे हम चली आई पंजाब मेल से। जब लड़की पंजाब मेल से वो दिन उतरल ना, लड़का पागल हो गइल बा। आ लड़का कहता वाह, लड़का पगलाइल बा आ कहता अरे दोस्तों जमाने को देखकर थोड़ा संभल जाइए। दोस्तों जमाने को देखकर थोड़ा संभल जाइए, ज्यादा नहीं तो थोड़ा बदल जाइए। ज्यादा नहीं तो थोड़ा बदल जाइए, क्योंकि जिस लड़की को अपने दिल में रहने के लिए जगह दोगे वही लड़की एक दिन कहेगी कि मेरे दिल से बाहर निकल जाइए। कहलई लड़का कवन भइल बा खता की, बोला ना कवन भइल बा खता की। अरे लिखो तो कुछ ऐसे लिखो जे कलम रोने पर भी मजबूर हो जाए। लिखो तो कुछ ऐसे लिखो जे कलम रोने पर भी मजबूर हो जाए। हर लफ्ज में वो दर्द पैदा करो कि वह गजल बनने पर भी मजबूर हो जाए। लड़का कहल कवन भइल बा खता की। ऐजे घिर नहीं होगा ए मैडम मैडम, कवन भइल बा खता की। दगा दिहल वो कवन भइल बा
पता की दगा दिहलू दिहलू ना पता तू कहाँ गोइलू दिहलू ना पता तू कहाँ गोइलू बता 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 दो चंपा कवन भइल बा खता दगा दिहल वो कवन भइल बा खता दगा दिहलू का कहीं लइका विरह में पागल बा आ कहता लोग ये सोचल जे पढ़ लिख के एमए पीएचडी क के कौनो नौकरी करी बाकी लोगवा कहेला हमके पगला दीवाना अरे अगर तुम बिजली हो तो मैं बादल हूं ए मैडम मैडम ओए लड़की अगर तुम बिजली हो तो मैं बादल हूँ तेरे नीले नीले आंखों का मैं काजल हूँ तेरे नीले नीले आंखों का मैं काजल हूँ अपने दिल से हमको जुदा ना करना क्योंकि तेरे प्यार में मैं पागल हूँ लोगवा कहेला हमके पगला दीवाना दर्द ना बुझेला बेदर्दी जमाना ओ दर्द ना बुझेला बेदर्दी जमाना हम ए बाबू हमके आशिक आवारा बना गइलू हमके आशिक आवारा बना गइलू कवन भइल बा खता की दगा दिहल वो कवन भइल बा खता की दगा दिहलू लड़का कहल जहिया जाए लगलू सुन तरु वही डुमराव स्टेशन से
जब गाड़ी खुले लागल पंजाब में तो हमारा कहे कलमे रहे कापी ना रहे। हम अपन मोबाइल नंबर तहरा ओढ़नी के कोन पर लिखले रहनी। लड़का कहल बाबू नंबर हमार लिखले रहलू ओढ़नी के कोन पर। बाकी 99 397 39 735 हमार मोबाइल नंबर अपना ओढ़नी के कोन पर लिखले रहे। बाकी नंबर हमार लिखले रहलू ओढ़नी के कोन पर। अरे तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा, तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा, दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा। तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा, दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा। तुम साथ देने का वादा करो तो दिल चीर के तेरा मांग सजा दूंगा। नंबर हमर लिखले रहलू ओढ़नी के कोन पर। बाकी एको दिन बात नहीं करे पवलू फोन पर। हो एको दिन बात नहीं करे पवलू फोन पर। हमारा तो बुझाता लागे दोसरा के नंबर पागलू, लागे दोसरा के नंबर पागलू। कवन भइल बा खता की दगा दिहल। ओ कवन भइल बा खता की दगा दिहलू। लड़का अंतिम में कहलस, लड़का स्टेशन पर के बोतल पतई बिनता पागल के धाना कोइले काहे खाती कले रही है कि हम आई। लोग गांव के देखता तो हमारा के गाड़ी देता, अब शब्द बोलता का कहता। लोग इहे कहता केहू कुछ बोलेला तो लागे हमारा गाड़ी। वाह! अरे सरकार, हर किसी को इश्क करने की दुआ क्यों नहीं मिलती? हर किसी को इश्क करने की दुआ क्यों नहीं मिलती? अरे लोग कहते हैं कि इश्क एक बीमारी है, लोग कहते हैं कि इश्क एक बीमारी है, तो इसकी मेडिकल स्टोर में दवा क्यों नहीं मिलती? केहू कुछ कहेला तो लागे हमारा गाड़ी। बाकी अपना हम कंगना के कैसे विसार। अपना हम कंगना के कैसे विसार। लड़का कहल प्रमोदवा के पागल
प्रमोदवा के पागल बना गइलू। अरे कौन भइल बा खता की दगा दिहल। कौन भइल बा खता की दगा दिहलू। हो दिहलू ना पता तू कहाँ गइलू। दिहलू ना पता तू कहाँ गइलू। कौन भइल बा खता की दगा दिहलू। वो कौन भइल बा खता की दगा दिहलू। सरकार हमारा यही में रिकॉर्डिंग करे में कलाकार लोग के सहयोग नाल पर हमारा उपेंद्र जी उर्फ मदारी, बेंजू पर विनोद कुमार, कोरस पर हमारा मंटू कुमार महदव, सत्येंद्र यादव पिणिया, हमारा गांव ही के कृष्णा कौशल, यह मंडली के संचालक करता हीरामन जी, आ नर्तकीलू आ नेहा जी, हमारा निशा जी, हमारा कार्नेट वादक फिरोज भाई जिला बलिया के सहयोग से रौरा सभे रिकॉर्डिंग सुननी। हमारा एक्सप्रेस जी के बीच में एक्सप्रेस जी